संगवारी हो, आज एकदम बिहनिया बिहनिया नींद खुल गे, काबर कि सुनो न कोती बाजा के आवाज आत हवे। अउ ए मन हमर मोहल्ला के लइका मन अभी छेरछेरा मांगे ला आत रहिस, ओमन बिहनिया ले 2 घंटा ले ना पहिली बाजा बजाए के प्रैक्टिस करिस हेबे। अउ अतका बाजा बजाइस, अतका बाजा बजाइस कि पूरा मोहल्ला ल जनवा डरिस कि अभी हमन छेरछेरा मांगे ला आबो बाजा धर के कहिके। ले बोल तो, तुमन मत बोल, ले ते बोल। अउ छेरिक छेरा। संगवारी हो, यहू मांगे ला बरोबर 1 साल के होगे। त संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज हरे छेरछेरा तिहार संगवारी हो, त आप जम्मो संगवारी मन ला हमर छत्तीसगढ़ के तिहार छेरछेरा अन्नदान के बहुत सारा बधाई, गाड़ा गाड़ा बधाई। अउ देखो हमर मोहल्ला के लइका मन आए हवे छेरछेरा मांगे बर। त चलो आप मन ला दिखाथों हमर कोती के का माहौल हे तेला। एक झन लइका तो बरोबर बोले नहीं सकत हे, 2 साल के हे मात्र, वो छेरछेरा मांगे बर आए हे। कतना क्यूट छेरछेरा मांगथे, सुनो आप मन भी। ले त कही तो। गोल्डन के झूला में धान। दे देबे? त देखो संगवारी, हमन ला देख के ना बहुत छेरछेरा जाए मन हो गे रिहिस मांगे बर, लेकिन का करो, ए साल मोर सहेली मन धोखा दे दिस संगवारी। कोनो तबियत खराब हे तो कोनो गाँव चल दे तो कोनो अउ कुछु, त ए साल मन तो रहिस लेकिन जा नहीं पाए हूँ। देख ना तया, एती ला, एती ला देख ना या, कोन हे दिखाच नहीं। तो देखो संगवारी हो, लइका सियान, सियान नहीं जवान, सब कोई आथे छेरछेरा मांगे बर। देखो लइका मन एकर मस्त आए हवे, अउ ओमन तो अपन छोटे-छोटे भाई बहिनी मन ला घलो पा के आथे, अइसे गोदी म पा के आथे, ओकरो बर ला दे, अइसे कथे इतना मस्त अपन छोटे भाई बहन ला पा के आथे। देखो बाजा गाजा के। त संगवारी, तिहार अपन जगह, दिन भर तिहार मनाए के बाद अभी ना हमर घर रोटी पीठा बनत हे। तिहार अपन जगह, रोटी पीठा बनाए के खुशी अपन जगह। त मोर माँ ह अपन राजा बेटा के फरमाइश म देखो पूड़ी बनात हेबे। पूड़ी चपके वाला नहीं, बेले वाला बनाए किस, त बेल के पूड़ी बनात हे। अउ एकरा हमर घर आज गुलगुल भजिया बनही संगवारी। तो चलो अब बनाथन गुलगुल भजिया। कोन कोन ला पसंद हे आप मन ला, मोला कमेंट करके बताओ। ये देखो महाशय ला भोग भी लग गे संगवारी हो, अभी तक मोर गुलगुल भजिया बनतेच हे। गाल गुलगुला, काकी रसगुल्ला। देख। देसी रसगुल्ला का है, इसको बोलता है देसी रसगुल्ला मतलब। तो हमर घर आज बने हे पूड़ी, गुलगुल भजिया अउ मिर्ची वाला चटनी संगवारी। तो हम तो एक दे प्लेट में धर डरे हन दादा, अउ अभी हम गरम गरम पूड़ी अउ भजिया ला धर के आ गेन छत में, काबर कि घाम निकले संगवारी। अउ कोन कोन ठंड के दिन में अइसे छत में जाके नाश्ता करथो, तेला कमेंट करके बताओ। तो हम तो जात हन खाए बर, आप मन तिहार बने से मनाओ, अच्छा अच्छा खाओ पियो, मिलथन आप ला नवा।